अरे बाप रे। रोड ला देख, रोड, बाप रे, पूरा रोड उखड़ गे। फेंकाई हो, फेंकाई, माँ कसम, फेंकाई हो। तो संगवारी हो, देख सकत हो, ये सड़क में जो है पानी काफ़ी तेज बहत हे, ठीक है? और लोगन मन हा ए पार ले ओ पार आना जाना करत हे। ये मेन मतलब पक्की रोड हरे। और ये तरफ पूरा देखो लबालब पानी भरे हुए है। बहाव तेज हो गए है, आराम से आए जाए के जरूरत है, सावधानी पूर्वक आए जा सकत है। पूरा लबालब है सब्बो तरफ, चारों तरफ आप मन ह देखो ना तो पानी, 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 पानी दिखाई दी। खेत खार सब तरफ लबालब है। ये तरफ कार वाला मन खड़े हुए हैं, पार करे बर देखत हे। और अब हमन भी ओ पार जाबो। चला जी संगवारी, अटल भाई, दोनों झन हमन साथ में हाथ में हाथ धर के रेंगबो। ऐसे नहीं, ऐसे, ऐसे रेंगबो। हाँ, ये दे, आराम से। दबा दबा के। दबा दबा के। दबा बल्लू। दबा बल्लू, दबा दबा वो मन आवत हे पार। आवत रही, गड़बड़ हो जाई। हाँ, मोंगरा बराज के जो है पानी छोड़े हे, तेखर सेती अइसने देखे बर मिला संगवारी हो। बाढ़ के स्थिति उत्पन्न हो गए आलबरस में, चंगोरी गांव में, दुर्ग जिला के। अब ये देख सकत हो, चप्पल निकाल के आवत हे मन। और हजबो नहीं जी होती जाके। अरे बाप रे। रोड ला देख, रोड, बाप रे, पूरा रोड उखड़ गए। फेंकाई हो, फेंकाई, माँ कसम, फेंकाई हो। पानी की स्पीड बढ़ गए संगवारी हो, रोड उखड़ गए पूरा। फुल भ्रष्टाचार होए में। रोड, ये देखो, देखो संगवारी हो। रोड ला दिखा दे भाई, दिखा रोड। पूरा रोड उखड़ गए पानी के बहाव में। रोड उखड़ गए थे बाहुबली। अरे बाप रे, अरे दादा रे, देख सकते हो किस तरह रोड उखड़ गए पूरा यहाँ पास। अभी ट्रैक्टर वाला मन ह आवत हे। वो तरफ भी बहुत झन आदमी मन खड़े हुए हैं। पानी तेज हो गया दोस्तों, जल स्तर बढ़ गया। जल स्तर बढ़ गया ना बहुत ज्यादा अभी। ओ पार आदमी मन। हे प्रभु, हे जगन्नाथ, ये क्या हो गया? ये तरफ आए बर देखत हे, लेकिन सोचे लगथे ना पार करे बर। साले सड़क उखड़त हे, उड़ा बोहा जाबे। सड़क हा उखड़त हे गा, बोहा जाबे, लइका लोग मन ला मत भेजो भैया। ले छोड़ दे रे, साइकिल बोहा दे, नहीं बोहा। क्या? ओ पार चंगोरी गांव है और ये तरफ है कोनारी। हाँ, दिखाए हो, दिखाए हो, दिखाए होगा। ये दे, सड़क पूरा, पूरा उखड़ गए है। तो भाई मन दे धरे। तो ऐसे ही स्थिति यहाँ देखे बर मिलत, वो दे पूरा सड़क ह उखड़ गए पानी के बहाव में। तो वीडियो ला आखिरी करत हो संगवारी हो।